आप सुन रहे हैं बंसीधर को। जानल गौआ मोहल्ला पूरा भइल बहाला लुट गइला यारे में रे मई बनल कुआरे में हा लुट गइला यारे में रे मई बनल कुआरे में। जानल गौआ मोहल्ला पूरा भइल बहाला लुट गइला यारे में मई बनल कुआरे में लुट गइला यारे में हमाई बनल कुआरे में मई बनल कुआरे में। JK Yada Films विकास हरे मम्मी पापा के इज्जतिया माटी में ही हो मिलैलस हाँ चढ़ली जवानी के जोश में है नादानी ऐसा न कैलस नहीं एकरा बुझाइल रहे बहुते धाधाइल मजा मरलस पिछुआरे में मई बनल कुआरे में लुट गइला यारे में हमाई बनल कुआरे में। विकास JK Yada Films presented by Albina Recording Studio, Simra। हरे चुपे चोरी मिले यार से है सक भइल एकरा विचार से माजा में साजा भेटाइल मार भइल भाई पटीदार से राइटर में राज राजा खबर कहे ताजा हई छौड़ी के बाहरे में मई बनल कुआरे में लुट गइला यारे में रे मई बनल कुआरे में। जानल गौआ मोहल्ला पूरा भइल बहाला लुट गइला यारे में।